हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माई यूट्यूब चैनल। नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पे सभी का स्वागत है। नमस्कार बंधुगण, আমার यूट्यूब चैनल আপনাদের সবাইকে স্বাগত জানাই। সো ফ্রেন্ডস, today we are going to use this very old wax crayon for this drawing। तो हम लोग ये बहुत पुराना wax crayon यूज़ करने वाले हैं इस ड्राइंग के लिए। तो আমরা অনেক পুরনো একটা wax crayon ব্যবহার করব এই ড্রয়িংটার জন্য। সো as you can see, this has been packed at around 2002। तो ये 2002 में पैक्ड हुआ था। तो ये 2002 एर कलर। सो दीज वैक्स क्रेयॉन्स आर वेरी हार्ड टू ब्रेक। ओके, तो ये काफ़ी हार्ड टू ब्रेक वाला वैक्स क्रेयॉन है। খুবই হার্ড আর কি वैक्स क्रेयॉनগুলো, খুব হার্ড, इट्स वेरी हार्ड। सो to use this we need hard surface, a hard board। एक हार्ड बोर्ड चाहिए होगा हम लोगों को, একটা হার্ড বোর্ড লাগবে ড্রয়িংটা করার জন্য। তো হার্ড বোর্ডের উপর আমরা আজকে এই ড্রয়িংটা করছি। সো উইদাউট ফার্দার अडू लेट्स गेट टू द ट्यूटोरियल। तो चलिए देरी ना करते हुए चलते हैं ट्यूटोरियल की तरफ। तो বন্ধুগণ চলুন টিউটোরিয়ালের দিকে যাওয়া যাক। So first of all I'm going to start with the yellow brush pen and observe the strokes I'm giving vertical strokes। okay, so दोस्तों यहाँ पे देखिए, मैं यहाँ पे स्टार्टिंग कर रहा हूँ येलो ब्रश पेन से बेस लेयर का, और स्ट्रोक्स जो मेरे हैं वो हॉरिजॉन्टल स्ट्रोक्स वर्टिकल स्ट्रोक्स थे। ठीक है, তো বন্ধুগণ দেখুন, আমি এখানে স্টার্টিং করলাম येलो ব্রাশ পেন দিয়ে, আর আমার স্ট্রোকসগুলো কিন্তু ওইখানে ভার্টিক্যাল স্ট্রোকস ছিল। অবজার্ভ করবেন, খুব ইম্পর্টেন্ট ওইটা। সো ফ্রেন্ডস, সি নাও আই এম গিভিং সালমন কালার with brush pen, but my strokes are in slant strokes, which is the why I'm doing this, because the area which was in salmon is for the mountains and they have slanting strokes। okay, they are drawn in slants, they have rocks and all, that's why the slanting strokes। okay, here I am giving small horizontal strokes because the formation of rocks in those areas will be like that। okay, I hope I am making sense। तो दोस्तों यहाँ पे देखिए, अभी जो मैं यहाँ पे देखिए, मैंने जो सैल्मन दिया वो मैंने स्लांटिंग स्ट्रोक्स दिए। ठीक है, अभी नीचे वाला जो हिस्सा है वहाँ पे मैं छोटे छोटे हॉरिजॉन्टल स्ट्रोक्स दे रहा हूँ। तो जिस भी एरिया जैसा है उस हिसाब से मैं स्ट्रोक दे रहा हूँ। ठीक है, देखिए वहाँ पे जो पहाड़ है, पहाड़ का देखिए जो एरिया होता है वो स्लांट होता है, स्लोप होता है, स्लोप है ना, तो उस हिसाब से मैंने देखिए वहाँ पे वो स्ट्रोक्स दिया। ठीक है, नीचे के जो पत्थर है वो छोटे छोटे वहाँ पे मतलब वो अप्स एंड डाउन्स रहेंगे, इसलिए मैंने देखिए वहाँ पे अभी हॉरिजॉन्टल स्ट्रोक्स दिए। अभी भी मैं देखिए वहाँ पे हॉरिजॉन्टल स्ट्रोक्स दे रहा हूँ। ठीक है, তো বন্ধুগণ দেখুন, আমরা যে এরিয়া যেরকম আমরা কিন্তু সেই রকম অ্যাকচুয়ালি স্ট্রোকসগুলো দিচ্ছি। যেমন ধরুন উপরের জঙ্গলের এরিয়া বা পাহাড়ের এরিয়া যেখানে স্লোপ থাকে, তো আমি ওখানে স্লোপিংয়ের জন্য স্লান্টিং স্ট্রোকস দিয়েছি। এখন আমি নদীতে জায়গাগুলো ফ্ল্যাট থাকে, তো আমি দেখুন ওখানে হরিজন্টাল স্ট্রোকস দিচ্ছি। মানে যেরকম যে এরিয়া হবে আমি সেই রকম স্ট্রোকস দেবো। ঠিক আছে, so friends, always remember that we have to give strokes in the way the things are। okay, so now why I'm using the brush pen as a base layer? okay, because by now the crayons are already too hard, so they have to hit the areas where I want them to hit to make any sense, to make any visible layering even। okay, which is why I gave the strokes in a way the things are supposed to be like, for trees vertical strokes, for mountains slopes, so slanting strokes। what will happen is that when I use the brush pen there will be areas which will be dark and which will be light।
because of the vertical strokes, some areas will be vertically dark and some areas will be vertically light. In slanting zones or in the slope areas, some areas will be dark, some areas will be in light tone. As soon as I start using my crayons, and remember it has to be used on a hard surface, okay, because it is already hard, you have to press hard as well so that it could make layer. By applying the base layer with brush pen, I made sure that the surface is bit more rough, but the paper is not soft at all. The paper will be hard as well, but it will be rough. So the layering becomes possible. You can use the old crayons and the hardness of the board underneath, which will give its own patterns, and in a combination of that you will get the patterns you need for this scenery, mountain scenery or waterfall scenery, whatever you can call it. Okay, so this is the reason why I use the brush pen in the first case. तो दोस्तों आप लोग देखिए, मैंने यहाँ पे पहले ब्रश पेन यहाँ पे मैंने क्यों यूज़ किया, ठीक है, इसका काफ़ी इम्पोर्टेंट रीज़न है, ठीक है। तो देखिए जब हम लोग यहाँ पे ब्रश पेन का जब हम लोग स्ट्रोक दे रहे हैं, ट्रीज़ के लिए हमने वर्टिकल स्ट्रोक्स दिए, ठीक है, और जो माउंटेन्स है उसके लिए हमने स्लांटिंग स्ट्रोक्स दिए। तो जब हम लोग स्ट्रोक्स देते हैं ना, तब क्या होता है कि ब्रश पेन से कुछ एरिया लाइट टोन में आते हैं, कुछ एरिया डार्क टोन में आते हैं, ठीक है। पहाड़ों के लिए भी सेम चीज़ है। अब क्या हो रहा है कि देखिए हम लोग का वैक्स क्रेयॉन है जो ऑलरेडी हार्ड होता है, लेकिन ये काफ़ी ज़्यादा पुराना है, तो ये और भी ज़्यादा हार्ड हो गया, ठीक है। अब आपको घिसना होगा, प्रेशर भी आपको ज़्यादा लगेगा। नीचे का बोर्ड जो है वो हार्ड बोर्ड है। अब जब आप प्रेस करोगे तो बोर्ड का जो पैटर्न है वो भी उठेगा, और जहाँ जहाँ पे ब्रश पेन के वजह से डार्क हुआ है वो जगह ऑटोमेटिक ज़्यादा डार्क आएगा, और जो जगह लाइट है वो ऑटोमेटिक ज़्यादा लाइट आएगा। और जैसे आप दबा के जब वो कलर जब अप्लाई करोगे तो वो लेयरिंग होगा, उसी पैटर्न में होगा जिस पैटर्न में आपने ब्रश पेन दिया हुआ था। ब्रश पेन का स्ट्रोक आपने जैसा दिया था उसी पैटर्न में आपका वैक्स क्रेयॉन का पैटर्न भी आएगा, ठीक है। अब आप क्या कर सकते हो, अब आप लेयरिंग कर सकते हो, स्क्रैचिंग कर सकते हो, वो आराम से काम करेगा। अभी आप देखो मैं यहाँ पे जब नीचे का जो बना रहा हूँ वहाँ पे भी देखिए मैं वैसे ही स्ट्रोक्स दे रहा हूँ, वो छोटे छोटे हॉरिजॉन्टल स्ट्रोक्स टाइप। ऊपर का जब स्लांटिंग है तो स्लांटिंग दे रहा हूँ, और देखिए वो ऑटोमेटिक पैटर्न बना रहा है। अब जब आप स्क्रैचिंग करेंगे तो वो डिटेलिंग बन जाएगा। So see friends, I am giving the strokes the way I gave the strokes with brush pen, and the patterns are appearing automatically. Light zones, dark zones are appearing automatically. Now when you will be scratching over it, it will become much more prominent, the detailing. तो दोस्तों देखिए मैंने जब यहाँ पे स्टार्टिंग किया तो मैंने ब्रश पेन दिए, तो सॉरी, তো বন্ধুগণ দেখুন আমরা যখন এখানে স্টার্টিং যখন করলাম তখন আমরা ব্রাশ পেন দিয়ে আমরা স্টার্ট করেছি। আর স্ট্রোকসগুলো কি করেছিলাম, আমরা গাছের জন্য ভার্টিক্যাল রেখেছিলাম, স্লান্টিং পাহাড়ের জন্য স্লান্টিং স্ট্রোকস রেখেছিলাম, নিচে পাহাড়ের জন্য আমরা হরিজন্টাল স্ট্রোক রেখেছিলাম। তো আমি স্টার্টিংটা এরকমভাবে কেন করলাম বা ব্রাশ পেন দিয়ে কেন করলাম, ঠিক আছে। তো আমরা যখন এইখানে ব্রাশ পেন দিয়ে যখন আমরা স্ট্রোকস দিচ্ছি তখন কি হচ্ছে, কিছু জায়গা ডার্ক হচ্ছে, কিছু জায়গা লাইট হচ্ছে, ঠিক আছে। তাতে আর কি হচ্ছে, আমরা অটোমেটিক্যালি যে ডার্ক জোন আর লাইট জোনের যে সেপারেশনটা সেটা পেয়ে যাচ্ছি। এবার দেখুন নিচের যে বোর্ডটা আছে সেটা হার্ড আছে, ওয়্যাক্স ক্রেয়ন এমনি হার্ড হয়, ঠিক আছে। আরও এটা অনেক পুরনো ওয়্যাক্স ক্রেয়ন,
তাহলে আরও বেশি হার্ড হয়ে গিয়ে থাকবে, আমাদের প্রেশারও বেশি লাগবে, আমরা ওটাকে ঘষবো। আমরা যখন ওটাকে ঘষবো নিচের যে বোর্ডের যে প্যাটার্নটা আছে সেটাও উপরে ছাপবে। আমরা যখন স্ট্রোক দিয়েছি তখন যে ডার্ক জোন ছিল ওই ডার্ক জোনগুলো আরও বেশি ডার্ক হয়ে যাবে, আর লাইট জোনগুলো জাস্ট একটুখানি বাড়বে। তাহলে কী হবে, লাইট জোন ডার্ক জোন আমরা অটোমেটিক পেয়ে যাব, যে প্যাটার্নে আমাদের দরকার সেই প্যাটার্নেও আমরা পেয়ে যাব। আমরা যখনই স্ক্র্যাচিং করব শুধু डिटेलिंगগুলো তৈরি হয়ে যাবে। और एक बात याद रखिएगा दोस्तों कि यहाँ पे मैंने यहाँ पर जो ब्रश पेन जो यूज़ किया, ये क्या होता है कि पेपर को जो है ना वो थोड़ा और ज़्यादा रफ बनाता है। जो ऑयल मतलब वो वैक्स क्रेयॉन यूज़ करने में हेल्प करेगा। ठीक है, अब क्या होगा कि पेपर सॉफ्ट होगा तो हार्ड चीज़ घिसने में प्रॉब्लम होगा। तो मेरे को पेपर सॉफ्ट नहीं चाहिए, जितना आप रफ पेपर में जाओगे ना वो पेपर भी सॉफ्ट होगा, क्योंकि उसका जीएसएम काफ़ी ज़्यादा बढ़ जाता है। आप घिसोगे तो उतना लेयरिंग आएगा भी नहीं, फिर भी हार्ड सरफेस में भी घिसोगे तो ठीक है ज़्यादा मेहनत लगेगा। लेकिन जैसे आप यहाँ पे ब्रश पेन से करोगे क्या होगा कि पेपर हार्ड हो जाएगा लेकिन रफ हो जाएगा। वैक्स क्रेयॉन घिसने में सुविधा होगा, जैसे आप चाहोगे वैसे आपका लेयरिंग आएगा, डिटेलिंग आएगा। ठीक है, তো বন্ধুগণ এখানে আরেকটা জিনিস মাথায় রাখবেন যে আমি যখন এখানে ব্রাশ পেন ব্যবহার করছি কি হচ্ছে, তাতে পেপারটা শক্ত হয়ে যাচ্ছে আর রাফ হয়ে যাচ্ছে। যদি আমরা হ্যান্ডমেড পেপার বা আরেকটু রাফ পেপার যদি আমরা নর্মাল ব্যবহার করি সেই পেপারটা কিন্তু সফট পেপার হবে, একটু স্পঞ্জি বা সফট হবে। কারণ কি যত জিএসএম বাড়ে সেই পেপারগুলো রাফ হয় কিন্তু সফটও হয়। যতই আপনি চিপুন না কেন রাফ এই হার্ড বোর্ডের উপর পেপার সফটের জন্য লেয়ারিং আসবে না, অত ভালো আসবে না, বেশি কষ্ট করতে হবে। তো সেখানে কি করছি আমরা, পেপারটা আমাদের নর্মাল যেরকম আছে এটাকে আমরা জাস্ট হার্ড করে নিচ্ছি ব্রাশ পেন দিয়ে, প্লাস রাফ করে নিচ্ছি। আমাদের লেয়ারিংয়ে সুবিধা হবে, যেমন চাইবো আমরা সেরকম লেয়ারিং করতে পারবো, স্ক্র্যাচিং করতে পারবো, সব কিছু কাজ আমাদের একসাথে হয়ে যাবে। So by the way, I'm using just normal cartridge paper out here, okay, and the paper is actually very small, just 7 into 5 inches, okay, not very big as well. तो दोस्तों मैं यहाँ पे बस वो नॉर्मल कार्ट्रिज पेपर यूज़ कर रहा हूँ। ठीक है, ज़्यादा बड़ा भी नहीं है, 7x5 इंच का है। तो বন্ধুগণ আমি এখানে নর্মাল আমাদের কার্ট্রিজ পেপার ইউজ করছি, কার্ট্রিজ পেপার যেটা আমরা বলি। তো আর এটা বেশি বড় সাইজও না, 7x5। ঠিক আছে, নাও we are coming to a very interesting area, okay. So what I am doing here is I'm heating my wax crayon, okay. I'm hitting it lightly, just giving little bit of patches here and there, and that will be enough. The abstractness which it gives, that will be the reason it will look realistic. Go with the abstractness, it is important, okay. तो दोस्तों यहाँ पे आप देखिए मैं क्या कर रहा हूँ, मेरे जो वैक्स क्रेयॉन जो है मैं उनको हीट कर रहा हूँ, ठीक है, और हल्के हाथों से उसको अप्लाई कर रहा हूँ। जैसे गिरेगा वैसे ही गिरने दो आप। वो जो एब्स्ट्रैक्टनेस जो आएगा ना उसमें से वही आपको रियलिज़म लाने में हेल्प करेगा। वो एब्स्ट्रैक्टनेस ही उसका रियलिज़म का कारण बनेगा। ठीक है, तो आप हीट करो, जैसे आएगा आने दो, जैसे गिरेगा वैसे गिरने दो। ঠিক আছে, তো বন্ধুগণ দেখুন আমি এখানে কি করলাম, আমাদের যে ওয়্যাক্স ক্রেয়নটা ছিল ওটাকে আমি হিট করে কিন্তু এখানে ওটা দিলাম। এবার তাতে কি হচ্ছে, মানে একটা অ্যাবস্ট্রাক্ট একটা যেটা আসছে ওটাই কিন্তু আপনাকে রিয়েলিজমে আনতে হেল্প করবে। তো জাস্ট হিট করবেন, যেমন পড়ছে পড়তে দেবেন হালকা হাতে, তাতেই চলবে। সো ফ্রেন্ডস, as you can see, I have done little bit of scratching which became possible. Like I said, due to the technique it will be possible. I made a tree with white glass marking pencil and I gave the shadows as well. It is very important to make things realistic. तो दोस्तों यहाँ पे देखिए, जैसा मैंने कहा था कि आप वैसा टेक्निक यूज़ करोगे तो आप यहाँ पे स्क्रैचिंग कर पाओगे। तो देखिए मैंने वहाँ पे स्क्रैचिंग भी किया, कुछ मैंने पेड़ भी बना दिए हैं,
वहाँ पे मैंने देखिए शैडोज़ भी उसके रखे हैं। ये चीज़ें आपको रियलिज्म लाने में हेल्प करती हैं, ठीक है। তো বন্ধুগণ দেখুন আমি ওখানে একটু স্ক্র্যাচিং করেছি, কিছু গাছ বানিয়েছি, যেটা বলেছিলাম পসিবল হবে টেকনিকটা ব্যবহার করলে, তো ওটা হয়েছে। আর দেখুন যে গাছগুলো বানিয়েছি তাদের আমি রিফ্লেকশন দেখিয়েছি, শ্যাডোজও দেখিয়েছি। এই জিনিসগুলো কিন্তু আপনাদের রিয়েলিজম আনতে কিন্তু হেল্প করে, ওকে। Now see, as I am applying the black out here, I am just allowing whatever pattern it is giving. Remember, for things to look realistic, it just has to, it doesn't has to be a copy of anything, okay. It just has to look realistic, that's it. If it feels realistic, then it is okay. So I'm just allowing the pattern to fall in whatever way so it could be different for you, different for everyone, but the concept will be same everywhere. तो दोस्तों कोई भी चीज़ रियलिस्टिक बनाने के लिए कॉपी होना जरूरी नहीं है, बस उसको रियलिस्टिक लगना चाहिए, ठीक है। तो जैसे पैटर्न आता है आप आने दो, जैसे आप ब्लैक देखो यहाँ पे दिए हैं, जैसा पैटर्न आया है आने दिए। आप जब करोगे तब आपका शायद पैटर्न थोड़ा अलग आएगा, लेकिन उससे फ़र्क नहीं पड़ता है, टेक्निक सेम रहेगा, ठीक है। তো বন্ধুগণ দেখুন যেরকম প্যাটার্ন এসছে আমি দেখুন আসতে দিয়েছি। কোনো জিনিস রিয়েলিস্টিক বানাবার জন্য কিন্তু কপি করতে লাগে না, ওটা শুধু রিয়েলিস্টিক ফিল হলেই যথেষ্ট। তো সেই জন্য আমি দেখুন এখানে আমার যে বোর্ড আছে সেই অনুযায়ী আমি যখন চিপে করেছি, যাওয়ার একটা প্যাটার্ন এসছে। আপনারা যখন বানাবেন হয়তো আপনাদের প্যাটার্ন আলাদা আসবে, কিন্তু তাতে কিছু যায় আসে না, কি টেকনিক যেটা ব্যবহার হবে টেকনিকটা কিন্তু সেম। যেখানে যেখানে আমাদের লাইট ফেলার আমি লাইট ফেলেছি, যেখানে যেখানে আমাদের শ্যাডো দেওয়ার দেখুন আমি ওখানে শ্যাডো দিচ্ছি। যে জায়গাগুলো শ্যাডো দিচ্ছি ওই জায়গাগুলো অবজার্ভ করুন যে কোথায় কোথায় শ্যাডো দিচ্ছি। মেনলি you can see the light is coming from the back, okay. I'll talk about that later, okay. This is important, say this। तो दोस्तों यहाँ पे ऑब्जर्व कीजिएगा ये वाला एरिया इंपॉर्टेंट है, देखिए मैं कैसे हिट कर रहा हूँ। तो बंधुगण देखबेन এই জায়গাটা ইম্পর্টেন্ট। सो एवरीवन प्लीज नोटिस दिस वन इज इम्पॉर्टेंट। सी आई एम गिविंग द लेयर्स, इट ड्राइज अप क्विकली, ओके। काफ़ी जल्दी सूख भी जाता है, खूब ताती सूखी हो जाए। सो सी आई एम गिविंग जस्ट a layer in whatever it fell, okay. And now see I'm just placing shadows underneath। तो देखिए जस्ट जहाँ जहाँ पे जैसा गिरा है वैसा ही रहने दिए, उनके नीचे बस एक शैडो बना दिए। तो बंधुगण देखুন যেরকম যা প্যাটার্ন এসছে আমি কি করছি, জাস্ট ওইগুলোর তলায় দেখুন একটা করে শ্যাডো বানিয়ে দিচ্ছি। সি আই এম জাস্ট প্লেসিং আ স্মল শ্যাডো আন্ডারনিথ, ইট উইল গিভ দ্য ইমপ্রেশন অফ রক্স। डन, यू डोंट हैव टू गो इनटू टू मच डिटेलिंग। देखिए मैं जस्ट नीचे एक शैडो बिठा रहा हूँ, ये आपको पत्थरों का जो इफेक्ट है ना वो दे देगा बस, और उतना कुछ करना नहीं है। थोड़ा सा रिफ्लेक्शन बिठा रहे हैं बस वाइट पेंसिल से, just little bit of reflection through white pencil, white glass marking pencil, done, they will look like rock। তো বন্ধুগণ দেখুন আমি এখানে জাস্ট প্রত্যেক কটার তলে একটু করে শ্যাডো বসিয়ে দিলাম, যথেষ্ট। আর উপরে একটুখানি রিফ্লেকশন বসিয়ে দিলাম হোয়াইট গ্লাস মার্কিং পেন্সিল দিয়ে, তাতেই কিন্তু ওটা দেখুন পাথরের মতো লাগতে স্টার্ট হয়ে যাবে। আর কিচ্ছু দরকার নেই, একদম জাস্ট কনসেপ্ট অ্যাপ্লাই করবেন হয়ে যাবে। সিম্পল ভাবুন, okay guys, think simply, just apply the concept, trust the process, apply the concept, it will work, go till the end, fight with the anxiety and go till the end, ठीक है। तो दोस्तों सिंपल सोचिए, ज़्यादा टफ मत सोचिए,
जो टेक्निक है उसको अप्लाई कीजिए और हिम्मत रख के आखिर तक जाइए, हो जाएगा। ठीक है, कॉन्सेप्ट ठीक से अप्लाई कीजिए, हो जाएगा। तो बंधुगण জাস্ট কনসেপ্ট অ্যাপ্লাই করুন, সিম্পল ভাবুন, হয়ে যাবে। See, I am giving just minimum strokes। तो देखिए मैं बस मिनिमम स्ट्रोक्स दे रहा हूँ, लेकिन सब देखिए लाइट और शैडो प्लेसमेंट देखिए। তো বন্ধুগণ দেখুন আমি কিন্তু একদম একটু জাস্ট হালকা হালকা কিন্তু টাচ দিচ্ছি, হালকা হালকা টাচ, বেশি কিছু করার কিন্তু আমাদের দরকার নেই, হালকা টাচ। কিন্তু যেখানে লাইট আছে সেই লাইটটা বুঝিয়ে দিচ্ছি, যেখানে শ্যাডো আছে সেই শ্যাডোটা বুঝিয়ে দিচ্ছি, তাতেই হয়ে যাবে। Now remember again the first step. I gave a base layer with brush pen in green. I gave a slight horizontal layer with white crayon, made it look like watery as if there is crests and depressions, and now I'm just adding the reflections and little bit of detailing. As simple as that। तो दोस्तों देखिए यहाँ पे एकदम फर्स्ट स्टेप याद कीजिए मैंने क्या किया, ब्रश पेन से मैंने दिया जैसा स्ट्रोक होता है वैसे ही दिए। उसके बाद इसके ऊपर से बस वाइट का एक कोटिंग दिया वाइट क्रेयॉन से, जितना गिरा वो जो वाइटनेस जो आ गया ना वो इनफ है वो दिखाने के लिए, कहीं पे वो गड्ढा है, कहीं पे उठा हुआ है, वो जो कलर वाटर का जो इफेक्ट है वो आ गया। अब बस देखिए बस डिटेलिंग ऐड कर रहे हैं, खत्म, एकदम सिंपल, इतना ही। तो बंधुगण देखুন আমি এখানে একদম ফার্স্ট স্টেপটা মনে করুন, সবুজ দিলাম ব্রাশ পেন দিয়ে, হরিজন্টাল স্ট্রোক যেরকম হতে পারে দিলাম। তারপর কি করলাম, হোয়াইট ক্রেয়ন দিয়ে জাস্ট একটা লেয়ার ফেললাম উপরের দিকে, যতটা সাদা হওয়ার হয়ে গেল মোটামুটি, হালকা যে সাদা হলো তাতেই কিন্তু একটুখানি উঠে আছে, দেবে আছে, ভেতরে কিছু পাথর আছে, হ্যান ত্যান সবুজের মধ্যে ইফেক্ট চলে আসলো। এবার দেখুন হালকা করে জাস্ট উপরের দিকে জাস্ট আমি ডিটেলিংগুলো অ্যাড করে দিচ্ছি, ব্যাস যথেষ্ট, এনাফ। See, now I'm getting 3 variations of white out here. The white of crayon, white of white glass marking pencil, and white of pen, light tone, mid tone and dark tone, hence we getting the 3D effect। तो दोस्तों यहाँ पे देखिए अभी मुझे यहाँ पे वाइट का 3 तो वेरिएशन मिल चुका है, एक वाइट क्रेयॉन का, वाइट ग्लास मार्किंग पेंसिल का और वाइट पेन का, मतलब लाइट टोन, मिड टोन, डार्क टोन तीनों मिल गए तो 3D অটোমেটিক लगेगा। তো বন্ধুরা দেখুন আমাদের এখানে অলরেডি আমরা হোয়াইটের 3টে টোন আমরা এখানে পেয়ে গেছি, একটা হোয়াইট ক্রেয়নের, আরেকটা হচ্ছে হোয়াইট গ্লাস মার্কিং পেন্সিলের, আর আরেকটা হচ্ছে হোয়াইট পেনের। মানে লাইট টোন, মিড টোন, ডার্ক টোন তিনটেই পেয়ে গেলাম, মানে আমাদের 3D ইফেক্ট চলে আসবে। একদম সিম্পল, জাস্ট কনসেপ্ট অ্যাপ্লাই করে এভরিথিং করা। So friends, this is almost done, almost the end of the tutorial. See, for the waterfalls I'm giving just light strokes, just observe the strokes and I'm following the direction in which it should fall from the rocks। okay, तो दोस्तों यहाँ पे ज़रूर ऑब्जर्व कीजिएगा कि मैं यहाँ पे कैसे स्ट्रोक्स दे रहा हूँ वाटरफॉल्स के लिए, जिस डायरेक्शन में वो गिरेगा वो মেনটেন कर रहा हूँ। তো বন্ধুগণ এখানে অবশ্যই লক্ষ্য করবেন যে আমি এখানে ওয়াটারফলসটা যখন ড্র করছি স্ট্রোকসগুলো কীরকমভাবে দিচ্ছি, কোন ডিরেকশানে ও নামবে সেই ডিরেকশানটা কিন্তু আমি এখানে পুরোপুরি
ফলো করছি। So friends, we are almost to the end of this tutorial. That was all the detailing that was there for this. So if you like this tutorial, please give it a thumbs up, subscribe to my channel, and don't forget to press the bell notification, because I upload not every week, but I'll be uploading, okay, because the videos will be longer and the drawings will be much more complicated from now on, and so it will take little bit of time in the making, okay. तो दोस्तों ट्यूटोरियल यही तक था। अगर आप लोगों को वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कीजिएगा, कमेंट कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा और बेल नोटिफिकेशन दबाना मत भूलिएगा। वीडियोस आएंगे, एवरी वीक नहीं आएंगे, क्योंकि अभी जो ड्राइंग्स होंगे थोड़े ज़्यादा कॉम्प्लिकेटेड होंगे, थोड़े ज़्यादा टाइम लगेंगे बनाने में, बट आएंगे, आते रहेंगे, ठीक है। तो इसीलिए बेल नोटिफिकेशन ज़रूर दबा के रखिएगा और कमेंट कीजिएगा, ज़रूर कमेंट कीजिएगा कि कैसा लगा। तो मिलेंगे अगले ट्यूटोरियल में, तब तक के लिए गुड बाय। তো বন্ধুগণ, টিউটোরিয়ালটা মোটামুটি এতটাই ছিল। যদি ভালো লেগে থাকে তাহলে লাইক করুন, কমেন্ট করুন, সাবস্ক্রাইব করুন আর বেল নোটিফিকেশনটা দাবাতে একদম ভুলবেন না। এভরি উইক আমি আপলোড করব না, বাট কেন কি এখন ড্রয়িংগুলো অনেক লম্বা হবে, বানাতে একটু সময় লাগবে, যার জন্য একটু সময় লাগবে আমার ভিডিওগুলো আপলোড করতে, কিন্তু আসতে থাকবে, যার জন্য নোটিফিকেশনটা অবশ্যই দাবিয়ে রাখবেন। তাহলে দেখা হচ্ছে নেক্সট টিউটোরিয়ালে, ততদিনের জন্য গুড বাই।